जगदंबे भयान की। अरे वा, आपणेर माई। वा, वा। जिंदा जागतो हो देव। शाबास। मर्या माकेन वंदन छ, धन्यवाद। भजनेन सुरुवात। वा रे वा, वा। अरे, हो। जागतो जिंदा देव। शाबास। आपणे संत तपस्वी रामराव महाराज। वा, वा। तांडे तांडे फेरी लगागो। लगागो। आई भार मंदिर बंधागो। बंधागो। सेवा भाया जगदंबार नगारा घोरागो। अरे वा, वा। अन भोग लगातानी येन पवरा काशी मानो करन केगो। वचनेम केगो। वचनेम केगो। अरे वा। उठो रे गोरमाटी। हातेम लो पुस्तक पाटी। दारू सिंदरी मत घालो राटी। सेवा भाया जिये घियेती बाटी, घियेती बाटी केगो। रामराव महाराज। हा। आज आपण छेनी। छेनी। आपण वगाडे वेगेचा। समाज वगाडे गोरे भिया। आपण वनवासी वेगेचा। वेगे। केताणी। वा, वा, वा। ओ बापून एक 2 मिनिटं भार दिले ताणी। शाबास। बंजारा समाजेर इतिहास सुरुवात करा हरे। वा, वा, वा। येन कचा। हा। माता धर्मणी याडी रो बाळा, गुरु भाई कर बेटा, सारे गळे बापू मेरे मारा, बापू परशुराम मेरे छोरा, माता धर्मणी याडी रो बाळा, गुरु भाई कर बेटा, बापू मेरे मारा, बापू परशुराम मेरे छोरा। भार जवानी 85 वरस काढो रामराव महाराज। अरे वा, वा, वा। पर डीलेन दाग कोनी लागे दिनो भिया। शाबास। डीले कपडा कोनी पेरो जान भर। केरी बाई परी नु टच करन आंगळीती छीप लिदो को। अरे वा, वा, वा। कनाई भक्ताई आई बाई खेली कता? कनाई खेलोच कोनी। वो भूतड़ीन काई चावत रे, वो लिंबू धोक्यो। लिंबू अंगारा देन मेलो रे भूतड़ी आईस के लागो। भूतड़ी का खेल री छू? हा। और लिंबू अंगारा दोरा। वा, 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 वा। हा। आपणी भार जवानी काढन। शाबास। पेटेन अन्न पाणी कोनी खादो। त्याग करन चलो गो। मार बंजारा समाज। वा रे वा। कुळे जारेच, वलसे जारेच, देश विदेशेन आज लदेणी लाते जारेच। भूके तरसे छ। आज मारो समाज खाता पीता कना आनंद रिये उदाळ। जेरे पच म अन्न पाणी खायू केन भूको रेगो। वा, वा। मारो समाज लत्ता कपडा ती आज वगाडे छ, पेरेन शिस्त कपडा छेनी। छेनी। कना आचो। हो, पेरले। पेरले वळलेन रिये उदाळ, म डीलेन कपडा पेरिम केन कपडा कोनी पेरो। आज मारो समाज। आज मारो समाज खाता पीता आनंद छ। पे कपडा पेरलेन हिंडरोच वेशभूष घाललेन। वेशभूषण घाल मेलो, संस्कृती बचा मेलो। आज देश विदेशेन जान पिसा कमारो। पण देखे सारू बापू छे। देखे सारू बापू छेनी। वा रे वा। बापूरो सपनो अधूरो रेगो। रेगो। एन भजन को। वा रे वा। संत तपस्वी रे बापू के राय। ए आई भार बापू मंदिर बनायो। संत तपस्वी रे बापू के राय। ए आई भार बापू भोग लगायो। माता पिता याडी रो बाळा, अरे गळे बापू रे बाळा। बापू, जातेन आपण कोई दिटे काई? कोनी रे। कोई कोनी दिटे। हा, हा। के चुको केरेचा। अरे वा वा। सेवालाल महाराज दिटे कोनी। कोनी। सेवालालेरो अवतारी बाल ब्रह्मचारी संत तपस्वी रामराव महाराज दिटे आपण। वा, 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 वा। हा। रामराव महाराज तांडे तांडेन आयो। आयो। कळसेरो कार्यक्रम मनायो। मनायो। आई भार मंदिर बनायो। वा, वा, वा। भोग लगायो। लगायो। अंगारा घोरे शिकायो। अरे वा। अन गोरून केगो। केगो। काई करन? 4 बजे उठो। जागो रे गोर बंजारा, 4 बजे घोराव भायारो नंगारा। शाबास। लगो भोग। कटो रोग। लगो भोग। कटो रोग। भिया, येनच काशी मथुरा मानो। वा, वा। काशी मथुरा मानो। मानो। अरे वा, वा। आज तम पवरान आवचो न आवचो काई भरोसो मालम छेनी। येन काशी मथुरा मानो। हा। 15 घरेर तांडो रिये, 50 घरेर रिये, 500 घरेर रिये, 1500 घरेर तांडो रिये। मंदिर बांधो। सेवा भाया मर्यामारो मंदिर बांधो। कळश लगाओ। तांडे तांडे कळश लगाओ। ओ, भोग लगाओ। भोग लगाओ। वा, धुनी लगाओ। धुनी लगाते रहो पालकी। ओ, फेरते नगरी फेरते रहो। वा, वा। केन रामराव महाराज केगो जको वचन छ। वा, वा। आज बापू छेनी। छेनी। केताणी समाज बगाडो वेगो रे। बगाडो वेगो। वा, वा, वा। केन आपण ओ, बरकान चले गे रे। कचा? वा, वा, वा। महाराज। हो। आज वा रे वा वा। अनिल भिया हमने फोन कीधो हरी। फोन कीधो। सावित्राबाई। हमार तांडेन तमार हमारी बाई गोळे घणी चितारी। हमार बाई गोळे घणी तोन हरदा लेरी। हमार तांडे भजनेन आजो। हमार तांडेन भजनेन आजो। कतरा दाड़ाती तोन बलारे ता, तार सफारी मळरी कोनी बाई। जना। अबेरला तो आजो। अबेरला आजो। अनिल भिया। अनिल भिया। ठीक छे। ठीक छे, आऊचू। तम कना बलारे तो म आऊचू। आऊचू। तमार तांडेन आऊचू। आऊचू। पण कतरा दोचो? चेऱ्यांग पिसा मांगे छो तो महाराज, कतरा दोचो? कतरा दोचो? हा। अनिल भिया, तमार तांडेन आऊचू। पण आयरी खरंच कोनी। पहिले पूछे तो, पहिले पिसा मांगो। मन पिसा मिसार काई जरूरत छेनी महाराज। तू पिसा लेस नी। म पिसा मिसा काई लूनी। खाली हमार सारू बरकाती हिंडरी छे बाई। पिसा लेनी, हम तिन्ही सारू बरकाती हिंडरी छे बाई। परभाती है। अनिल भिया, हमार हाते पिसा दे तू परभाती। ए हरी। हा। ई हमारो छोरा, भिया, वो डायरी ले लकरो छोरा नाम काई? सनन फिरी री। संतोष का? हा। अभी हमारो संतोष भाई डायरी ले लकरो। हा। ये हमार भक्तादिगण कोई 50, कोई 100, कोई 200 रुपया दे रे। दे रे, दे रे। वो आयरी वाळ लारे तो पिसा तार किसेम तो छ। कतरी वेळा रेवा छ? कतरी वेळा रे? परभाती 6 बजे लगा। कोती? गाडी तांडो लंगनी वाटे पर मांगले जी। ए। खाळ्या लंगे देसनी, हा, हणगेरा गाम लंगे देसनी, वाटे पर हिसाब करा के जी। भाईपणा रागाने हिसाब बराबर केची, या बाती तार खोळे मत से। ए सेवा भाया कची रे भार आजो। अब आजो रे मोती वाळा, परभाती आजो, तार हातेती हिसाब करजो बड़ा हमू। हमार साथे अन्याय वेरी रे मोती वाळा, 500 दजन बाकीर बाहेर खोळे मत सरे। घणे वेळाती मरो तम। अतरा आसान मरो नी तम। हमार झिलगरी पिसा खारे जो तो। एकदम काई फोगट राबरे छो।